छा ॻाल्हि आहे साईं? रुखसार बेगम कमाल सां मिली आयो हां। उन जी हालत रहम जोगी बणिजी वई आहे। हूं त तव्हांखे पहिरियों ई चयो हो त तव्हां हुनखे आज़ादु कराए पाण वटि वठी अचो। जेकॾहिं कमाल खान खे तव्हां पंहिंजी हालत ते छॾे ॾिनो न त सुकून तव्हांजी दिलि खे बि कान मिलंदो। जेकॾहिं रबन कमाल खान खे मारे विझे थो त इहो पछता सॼी ज़िंदगी तव्हांखे रहंदो। मञा थो त मुंहिंजो सॻो भाउ आहे ऐं हुनखे अहिड़ी हालत में ॾिसी मुंहिंजो जीउ झुरी पवंदो। पर जॾहिं कमाल खान जा ज़ुल्म साम्हूं ईंदा आहिनि न त इहा मुंहिंजी जेका दिलि आहे न कठोर बणिजी वेंदी आहे। कठोर वरी सोचींदो आहे त कमाल खान जेके ज़ुल्म कया आहिनि उनजी सज़ा उनखे काटण ॾे। तव्हां कमाल खान खे सज़ा ॾियो पर पंहिंजे हथनि सां, धारनि खां हुनखे न मारायो। वॾी ॻाल्हि त रबन होश में कोन्हे। जॾहिं मां कमाल खे ॾिसण वियुसि त उन जा हथियार मूं ते सिधा थी विया। छा? पोइ तव्हां ख़ामोश रहियो? कमाल खान ॾोही आहे। पोइ मां कमाल खान जो तरफ़ वठी रबन खे पंहिंजी चंग मुड़सीअ जो कीअं रूप ॾेखारियां। कुझु बि हुजे साईं, पर कमाल खान खे आज़ादु कराए हर हाल में तव्हांखे हिते वठी अचिणो आहे। जेकॾहिं तव्हां ईअं न कयो न त पोइ सॼी ज़िंदगी पछताईंदा रहंदो ऐं तव्हांजी दिलि खे सुकून कोन मिलंदो ऐं तव्हां सोचींदा रहंदव तव्हांजो नंढो भाउ तव्हांखे मदद जे लाइ पुकारे रहियो हूंदो, पर तव्हां पुठी ॾेई छॾी। सोप सीरियल ज़हर ज़िंदगी तमाम एपिसोड ॾिसो हाणे HD क्वालिटी में। विजिट कयो असांजो YouTube चैनल सिन TV HD ड्रामा।